शिवेन वत्सात्वा गिरिशाच्छावदामसि जतानः सर्वदिक्ष्मंशुमना असता अद्यवोचद्भक्ता प्रथमो दैव्यो विगर्भ अहिश्रवान्धान्योदराचेः पराशुवः अजोदस्ताम्रो अरुणो तव ब्रूषुमङ्गलः जय चेनमुं रुद्रा अभितो दिक्षुस्त्रिताः शस्रो वैखायं महीडैमहे अजोजो बसपतिनी विकिलो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदाहारजः सदिष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीलुके अतो जे अस्य सत्त्वानो हन्ते व्योकरन् नमः प्रपञ्चधन्वनुस्मयो राज्ञो जामाजास्ते अस्ति कवः पराता भगवो भव विच्यन्दनो कपटदनो विशल्यो बाणवावत अनेशन्यसजाय कवरसनिगङ्गदे राधेहि त्रिमीडुष्टमहस्ते बभूवते धनो दयास्मान् निश्चतत्तक्ष्मैक्ष्मैक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हि तिरस्मान् ऋणक्तु विश्वदा अतो दैवल्लारे यस्मन्निदेहि तम्मा अवदितधनुष्टकं सहस्राक्षसेग्रे निशीर्षल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्तायुधाय नादताय विष्णवे उपाभ्यां तदै नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमतमानो कृपगम्मानौ क्षन्तमतमानौ क्षितम्मा मानो वदेहि विदरं मौतमादरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिगः मानस्तौ वेदनये मान आयुक्तिमानो गोपमानो अश्वे पूरीरिका मानो वीरारुद्रभामिनो वज्रमन्तः शतमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे शैनानीदृशां जगदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो षट्पिञ्जराय दुःखीमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिनी पुष्टानां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनीनां पतये नमो नमो भवत्से ते जगदां पतये नमो नमो रुद्रायाततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायां देवनानां पतये नमो नमो रोहितास्तपदे वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृतायोपदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो चेगोहाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय दयाधावते शब्दनां पतये नमो नमः सर्वानाय व्याधिनमाव्याधीनां पतये नमो नमो निकङ्गिणे भगवास्तेनानां पतये नमो नमो विजयरवै परिचायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमः निकङ्गिणे पदत्राणां पतये नमो नमः त्रिकायभ्यो जिगाविंशद्भ्यो मुषतां पतये नमो नमो शिवद्भ्यो नक्रञ्जलभ्यो विक्रन्दानां पतये नमः नमः श्रीगणे गिरिजराय कुलञ्चानां पतये नमो नमो युगमद्भ्यो धन्वाय वैश्यवो नमो नमः आतन्वानेभ्यः वृद्धाने वैश्यवो नमो नमो आयषद्भ्यो षद्भ्यश्यवो नमो नमो विश्रिद्भ्यो विद्युदश्यवो नमो नमो शवद्भ्यो जागृतवैश्यवो नमो नमः शयानेभ्यः आशीने वैश्यवो नमो नमो तिष्ठद्भ्यो धावद्वैश्यवो नमो नमः सभाभ्यः सभापतिवैश्यवो नमो नमो शयेभ्यो शपतिवैश्यवो नमो नमः नमः शम्भवाय शमयो भवाय नमः शङ्कराय नमः शिवाय नमः शिवाय शिवदाय नमः पवनपुत्राय नमः